छत्तीसगढ़िया, झुमरू छत्तीसगढ़िया। अरे झुमरो, अरे घुंघरू, कहाँ बाहर रहा है? तेरे को पता नहीं है क्या? आरंग में स्टूडियो खुलेगा, महामाया स्टूडियो, वहाँ ऑडिशन चल रहा है बोलो। जाएगा क्या भाई? मैं तो जा रहा हूँ भाई, देख लेना। हाँ, सही में? हमला पता नहीं है, नहीं तो महूँ जातेंव माँ कसम। मैं का अनुज शर्मा ले कम हँव? वाह रे सारा, अनुज शर्मा बन गे, अपन सकल ला देखे तो। अबे, सकल ला मत देख, अंदर ला देख। साला बे, अंदर के एक्टर ला रे, एक्टिंग ला। तू साला एक्टर बन गे, बबा ददा बोल नहीं सकत, अउ एक्टर बनहूँ कहत हस। तू बे, हैं? ये साला आकाशवाणी दूरदर्शन में समाचार बोलबे, साला तोतरा। अबे तोतरा झन तैं, माँ तता मार दूँ। देखबे हीरो बन हीरो, बड़े बड़े दौलाद ला इसने बोल दूँ, समझे? वाह रे बड़े बड़े डगाल, तो कोनो समझही तबे। चल चलथन ऑडिशन में, कोन हीरो बनही अउ कोन जीरो बनही त देख लेथन। चल। चल देख लेबे कोन हीरो बनही तेला, समझे? चल, चल बे। समझे क्या? अरे अपन तो हीरो बनेगा हीरो, मिथुन दादा। बोला तो क्या? चलता भाई, ये आएगा ऑडिशन में। पता ना तेरे को कहाँ पे आने का? हमारे स्टूडियो आरंग में आने का। वहाँ डांस का, एक्टिंग का मस्त ऑडिशन हो रहा है बेटा। अपन बाबा, चलो बा, चल। कोनो हवव का जी? कोन हे बे? मैं हरंव झुमरू, अउ मैं हा एकर छोटे भाई घुंघरू। हाँ, त कइसे करव? चिन्हा नइ हे, त जाव बे। सारा हमन ला भिखमंगा समझे हे। कहो का रे? चुप बे, ते काकर संग रंगदारी करबे? हमन ऑडिशन बर आहन, ऑडिशन बर, समझे? चल। हाँ, त फिर अंदर आओ, एक एक करके। ते रुक, पहिली मैं जात हंव, समझे? जा बे जा। जेहा जल्दी जल्दी तरथे ना, तेहा तांदल धरथे। जा। मैं कमीना सर। अरे कमीना, कमीना नहीं रे, कम इन कहिथे। हाँ, ते समझ गे नहीं? बस, ऑडिशन ले, हीरो बनना हे, हीरो। हाँ, तेकरे बर तो बइठे हंव, एक नया हीरा ला तरासे बर। कुछ तोर, कुछ मोर फायदा होय, तेकर बर। हाँ, का करना हे तेला बता। मैं झुमरू सब ला फेल कर दूहूँ। कोन अनुज शर्मा, कोन करण खान, कोन टूरा चाय वाला अउ कोन रिक्शा वाला, सब ला फेल कर दूहूँ मैं, हाँ, समझे? बेटा, सम्मान से बोल, वो सब हमर छत्तीसगढ़ के महान एक्टर हे, ओकर जगह कोनो नइ ले सकय, समझेस? हीरो बने बर चले हस। मोला मौका दे के देख, फेर बोलबे, समझेस? बेटा, ये ह कोनो खेल नो हे, मौका नहीं, मौका ला छीने लगथे, छीने ला। चल ठीक हे, एक ठन डायलॉग बोल के बता। डायलॉग हे, तोर अंतस के पीरा मोर अंदर खुसर गे, तही मोर जिनगी, तही मोर प्राण। बोल। तोर पीरा ह कहाँ कहाँ खुसर गे, ते मोर अद्धी अउ ते मोर पौवा। चुप बे, अद्धी पौवा। साला हीरो बने बर चले हस, तो डायलॉग नहीं बोल सकत हस। चल जा, दूसरा ला भेज। सर, कोनो कलाकार कारपेट में नहीं हुआ है। बेटा, उसने नो हरे, कोनो कलाकार हा पेट से पैदा नहीं हुआ है, ऐसे कहिथे रे। हाँ, मैं तोला हीरो बना दूं, बाकी कुछ दे ला पड़ही। रातों रात तोला फिल्म स्टार, आगू पीछू तोर कतको टूरी मन घूमही, तोर से मिले बर लोग मन तरसही, रातों रात सुपरस्टार, समझे? चल ठीक है, मैं हा दूहूं। मैं आंव ता। कोन है बे? का बात करथस? अंदर आ। मैं हा धुंधरू, बजथंव त तो, अउ बजाथंव त तो। हाँ। अच्छा, घुंघरू, का आवाज है तोर यार? हालांकि समझ नहीं तो डायलॉग का बोले ते। मैं हा ना थार थिंदर बनना चाहत हूँ, अउ डांस तको करहूँ, अउ हीरो तको बनना चाहत हूँ। सही में? हाँ। अच्छा, तो फिर कौन डायलॉग ला बोलबे? अउ का का गाना गाबे तेला बता। मैं हा ना थर थर, अनु थर ना ते ना फिल्म दौलाद बोलहूँ। बोलो। तोला तू तैना नहीं थे, तो मोर घर कैसे? मोबाइल काबर के थारा? दिल दे दे, मेरा दिल था, मेरी जान तड़पती है, वही तुलती लड़ती नहीं, मेरी दौलती लड़ती है। बस, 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 बस। ते सुपरस्टार बन गे बेटा। तोला रातों रात फिल्म स्टार बना दूं। ते समझ जा, ते महान सिंगर बन गे। तोर आवाज ला जेन सुनही, तेन साला मर जाही। मर नहीं जाही कि मैं ते हरे। तभी मैं सुपरस्टार बन गया। दादा रे, अब मोर दुनिया दे दी। मेरा यार सुपरस्टार हीरो बन गया। फिर एक बात है बेटा, तोला रातों रात फिल्म स्टार बना दूं, सुपरस्टार बना दूं, बाकी कुछ मोरो बर सोचे लगही तोला। कुछ तोर अउ कुछ मोर, समझ गेस ना? तुमन कैसे बैठे हो रे? कोलिहा कुकुर असन मुंह उतार के। जाना मैं को जिंदगी टेंशन तुही मोल ले, दुनिया टेंशन तुही मोल ले, कैसे साले हो? का हो गे? बाबा, मोला पैसा चाही। हाँ, महू ला चाहिए पैसा, कैसनो कर, कोनो कोती ले दे, खेत खार ला बेच दे, मतलब देबे पैसा। सब तुहरे ताय बेटा हो, का करहू, कैसे करहू, तेला बताओ। का काम है इतना पैसा के? चुप कराओ तुमन हा। का हीरो बनहू रे? हैं? का कलाकारी करहू तुमन हा? छोड़ बेटा सब चीज ला, काम उतम ध्यान दो तुमन हा। हैं? कलाकारी करहू, कलाकारी। कलाकारी आसान लगथे बेटा? कतना तकलीफ होथे, कतना दुख होथे, तेला हम जानथन, हमू कलाकारी करे हन। त्याग मांगथे, त्याग, घर द्वार ला छोड़े पड़थे। कैसे करहू तुमन ह रे? बेटा, इहाँ उहाँ जाथे, हैं? खाए पिए के ठिकाना नहीं रहय, सुते बसे के ठिकाना नहीं रहय, दिखथे सुग्घर सुग्घर, बाकी कतना तकलीफ होथे, कतना दर्द होथे, तेला एक कलाकार ही समझ सकथे बेटा। दिखथे बने, नाचत हे, गावत हे कहिके, बाकी कोई ठिकाना नहीं रहय बेटा। को दिन लांघन सुते ला लगथे, सुते बर दसना नहीं रहय, अइसने सुते ल पड़थे रोड में। अइसन होथे कलाकारी हा। तुमन का जानहू रे? हैं? पैसा दे के कलाकार बनहू तुमन ह, पैसा दे के कलाकार बनहू। कोनो जगह जाथे बेटा, हैं? महीना दिन, 15 दिन, कोनो होश नहीं रहय कलाकार ला कि घर में दाई मर गे कि भाई मर गे कहिके। साला दुख पीड़ा ला सहिबे त कोनो हंसाबे। अइसन होथे कलाकारी हा। तुमन का समझे रे आज के लइका मन रे? हैं? कलाकारी म बेटा सगा संबंधी मन कहिथे, नाचत हे गली गली, टूरी मन संग नाचत हे, ओकर संग नाचत हे, अय्यासी करत हे कहिके। अरे टूरी मन आथे, उहू मन नाचथे गाथे, उहू मन तो काकरो घर के दाई बन रहिथे का बेटा? कलाकार ला अइसे बोलथे, गली नचका रे, नाचत हे, फिरत हे, अइसे कहिके अय्यासी करत। मैं कहिथंव रे, कोनो टूरी आवत हे, उ का वो घर के दाई बहिनी ताय का? सुंदर चेहरा ल देखथे, तन ला देखथे, मन ला नइ देखे बेटा। कतका पीड़ा होही, कतका दुख होही, का करत होही, तब वो नाचे ला आथे। अउ कलाकारी ह बेटा पइसा से नइ होवय, यहाँ से होथे, यहाँ से। कलाकारी बेटा। 10 झन के ताना ला सुनबे बेटा, तब कलाकार बनबे तें। कलाकारी ह सपना में बने लागथे, देखे में बने लागथे, करे में ना आत्मा चुरथे, कलेजा चुरथे बेटा। हाँ? कतको कलाकार भूखा मरत हे, तुमन ऑडिशन ऑडिशन कहत हव, हैं? उसने ऑडिशन लेवइया पइसा लेके ऑडिशन लेवत हे। अगर बने बने असन ऑडिशन लेतिस, फरमाइश नइ करतिस, तो आज कतको कलाकार भूखा नइ मरतिस बेटा, भूखा नइ मरतिस। बेटा, अगर कलाकारी करना हे ना, त अपन दम में, अपन मेहनत में कर। अपन आप ला अइसे बना कि तोला 10 झन बुलावय। पइसा दे कलाकारी करबे, पइसा दे कलाकारी करबे, कतना कन पइसा रखे ते रे, जे मैं कलाकारी कर पइसा दे के? बेटा, एकर सोच, जेकर उही दू पइसा बर कलाकारी करत हे, ते तो पइसा दे काम कर लेबे, ओमन भूखा नइ मरही। बेटा, ओकर सोच, जे ह उही कलाकारी में अपन जिंदगी ला जियत हे। बेटा, एक कलाकार के सपना होथे, शौक होथे, ओकर जिंदगी होथे कलाकारी ह। अउ तेहा दू पइसा मोला खरीदहूं कहिथस रे, खरीद लेबे तेहा? हैं? अरे, अइसने होतिस, अइसने खरीदा होतिस कलाकारी ह, तो हमर इहाँ आरंग के रहवइया गोविंदा विश्वकर्मा हा गरीबी में, दुख पीड़ा में जियत हे, तभो ले कलाकारी करत हे। लोगन ला हंसाए बर, बताए बर, सीख दे बर का का नइ करत। ओला बोलथे बेटा कलाकारी। ते दू पइसा म खरीदहूं कहिथस रे। कलाकारी बेटा कोनो नइ समझ सके रे, नइ समझत हे हमर सरकार हमर पीड़ा ला, हमर तकलीफ। कतको लोग हे बेटा, इहाँ उहाँ जाके गाना बजाना करत, कोई नइ समझत हे कलाकार ला। भूखा मरत हे बेटा, कतको भूखा मरत हे। जब चुनाव आही, सरकार आही, तो नचाए बर गवाए बर लेगही बेटा। आज लॉकडाउन हे तो कोई कलाकार ला नइ पूछत। ओकर घर में तो कौरा चाउर हे, रोटी हे कि कुछ हे या नइ हे बेटा। अइसन होथे कलाकार के जिंदगी। अउ कुछ होवत हे तब बजट कम हे, ये अइसे हे, फलान हे, ढेकान हे कहिथे बेटा। तुमन मोर आज आत्मा ला रोवा दे रे कलाकार, तुमन आज मोर आत्मा ला रोवा दे। बेटा, जेन दिन ये कलाकार ला समझ जाही ना, ये कला ला समझ जाही ना, तेन दिन कोनो कलाकार ह बेटा अपन दुख पीरा में नइ मरे रे, अपन दुख पीरा में नइ मरे बेटा। अपन दुख पीरा में नइ मरे। का कलाकारी दे हस भगवान, का कलाकारी दे हस। गरीब घर में ही कलाकारी दे हस भगवान, गरीब घर में ही कलाकारी दे हस। कट कर ना गा।